जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर फिर से एक नया ब्लॉग वीडियो में। अउ हमन संगवारी हो अभी गोदी से आए हन सब्बो झन, माँ, पापा, भाई, अउ एक जिया ह खाना बनात रहिसे। का सब्जी बनाए हन जी? मसूर अउ आलू। अउ एकर संगवारी हो तबीयत थोकन खराब हे बिचारी के, अभी डाउन चलत हे, गैस वैस के सफाई करत हे। चल ना, खाना हेरबे का? पेरा ले कनिक चढ़ाना हे गा, पानी गिरिस संगवारी हो काली रात कन हमर गाँव में थोड़ा थोड़ा। हमन संगवारी हो अभी खाना खा के जाबो ब्यारा, अउ ब्यारा के पेरा ल ना नीचे में जो लाए हे ओला ऊपर करना हे, पेराट में चढ़ाना हे। तो भाई ह खाना खाए बर बैठ गए हे, बाकी ये टीवी चालू करिस अभी। अउ आज संगवारी हो, एदे सब्जी में बने हे सुबह सुबह ले आलू अउ मसूर आमा खुल्ला में। अउ आज ला कम करना गा। ए तो भाई भी खात हे अउ माँ भी संगवारी हो, एदे मतलब सुबह सुबह ले चीला बनाए रहिस हे आज, ओला खावत हे। अउ एमन भी खेत जाही। संगवारी हो, अभी आ चुके हैं अपन ब्यारा, अउ एदे नीचे में जो पैरा हे संगवारी हो, ओला हमन ह ऊपर चढ़ावत हन। एदे भाई ह चढ़े ऊपर में, एला कंप्लीट करना हे अभी हमन ला। अउ माँ मन तो खेत चल रहे। अउ अभी संगवारी हो संझा के बेरा, यानी कि खाना खाए के टाइम हो गए शाम के बेरा। अउ दूध मंगाए रहे हूँ मैं, हाँ। एदे काती बनात हन जी? बने बोल ना गा। मिठाई बनात हन संगवारी हो, एदे, अउ एक दिन अउ बनाए रहे हूँ। ज्यादा दिन नहीं होय यार। लगभग, हाँ, हाँ। ओकर बाद हमन ह खाना खाबो अभी। बाकी ओ दिन संगवारी हो मिठाई बनाए रहिस, ओ काफी अच्छा लगे रहिस, कइसे शुद्ध घर के। अउ हमन संगवारी हो अभी मतलब हफ्ता भर के बाद में हमन ह ब्लॉग बनात हन, कइसे जी? हाँ, अउ एक कनिक बस अउ बचे, मतलब हम ओकर बाद मिठाई जो है रेडी होही। अउ अभी संगवारी हो, एदे मिठाई बनात हे, त एदे माँ भी आ गए हे। कुछ बोलना चाहत हस माँ? कहीं नहीं बोलस? हाँ, अउ ये संगवारी हो कहीं नहीं बोलो कहात हे। एक आध ठन गाना सुना देते संगवारी मन ला। चा, हो जाए। गाना? हाँ। आज के ब्लॉग वीडियो संगवारी हो बस यहीं करथन। बाकी आप मन ला हमर ब्लॉग वीडियो अच्छा लागत होही त वीडियो ले लेके का करही माँ? हाँ, और चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दो। मिलथन एक नया वीडियो में, तब तक के लिए राधे राधे, बाय बाय।